आवरा भाई, धोरीमीना, डीसा, धानेरा, अहमदाबाद। दो तीन सवारी मिले नी तो हूँ रवाना हो जाऊँ। आगे भले सवारी मिल जाई, जको भाड़ो आपणे बढ़िया बण जाई। ओके। एक डीकरो घरूं परेशान होयोड़ो आतो दीहे तो है। अरे भाई साहब, ऊबा रो। क्या? हिदर जाओ? थारे के मतलब, हिदर जाऊं? मतलब कीकर कोनी, हूँ आ सवारी गाड़ी लेन ऊबो, थने ठा पड़े कोनी? तो हूँ के करूँ? कऊं करूँ भले, कीकर जाणो हिदर है, ओ बताओ। मेरे जाणो है गुजरात, ऊंझे। तो मूं लोन ले जाऊं? मेरे को जाणो, हूँ जाऊँ स्लीपर बस में, आराम हो ऊपर स्लीपर में। अरे स्लीपर वहाँ कम कोनी भाई साहब, थे मने बताओ, हूँ थने सही ले जाऊं। ना, ना, मेरे को जाणो नी। थे भाड़ो हलो लेवो ना, एड़े खटारे में 3 दिन को पूगूं नी। भाड़ो हूँ लूं कोनी हलो, थारे स्लीपर में कितो भाड़ो लागे? सिर्फ 1200 रुपया। अरे, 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 1200 रुपया, बा बस रुकती रुकती जे, आ गाड़ी जाई नॉन स्टॉप। रुपया कितना लेवो? 500। हैं? हाँ। बेटा, मन में लड्डू फूटा। 500 रुपया तो सही है, नॉन स्टॉप है जणा तो ठीक है। बिल्कुल। आए पाए खोचे में बाहर हो आए। हाँ, जीव दरो ही कोवे नी में। इयो? हाँ। चलो ठीक है, तो हूँ थाने। फटाफट रोकड़ा दो, रोकड़ा। इतना ही दिया है घरों भाड़े रा। अरे, इतना की ठोड़ रे? अरे, मैं हूँ तेरे के करणो, 500 रुपया भाड़े रा दिया मने, 1500 हूँ घरों मस्कान लायो। काम तो तैं जोर उठायो है। हमें कितनी देर तो रवानी होई? हमें बस 10 मिनट हूँ, एक दो सवारी भले आवे तो बस हो जियो। इयो? हाँ, थे बो। जड़ गणेश गणेश घोटो मो बेन। गणेश हूँ खो कोनी। ओहो। हाँ। मेरे तो गणेश वाला घणा आवे। आवे। आ रहा हूँ, बेजी नसे। ओके। एड़े दो एक भले पैसेंजर आवे रा नी, तो हूँ पोटा न भाड़ो लेन हिरक ज्यूं तो बो लारे टेम्पो वालो मालिक आतो ही होई। अरे बेली, कितीक जेज लागी? आधो घंटो तो गयो मने मों बैठे। इयो मने खोटी करी पछे हूँ बठे जा परो टाइम माथे धंधो किना हारू करूँ? मेरे लारे टाबर पालणा है। सोना मोना बैठो रे, फालतू बकवास नहीं। दो एक सवारी भले आई जणो हाल जाऊं। इयो के करो भाई साहब, मैं तोने भाड़ो पहली दे दियो जना थे मेरे माथे धमकियों काढो इयो। थारे कन 2-2.5 लाख रो टेम्पुड़ो ते मेरे कन साइकिल ही कोनी आव, इयो के मने हाका करो। वाह, वाह, बोलो रे, रो मती, डीकरो फफूंद कटे रोई। थने ठा है, आज हूँ 10 साल पहला ऊंझे गयो, 10 दिनों पूग्यो। ए डोपा, तू ऊंझे गयो, जद पाळो गयो, पग ठेड़तो ठेड़तो जना इतना दिनों पूग्यो। मने मेरे घरों लुगाई भाड़ो दियो, थने भाड़ो दियो नी वेला। डीकरो कंगलो कहीं को। मने तो लागे तू टेम्पुड़ो ही कीरो चोरी करन लेन आयो है। मने लागे इन कठी बहम पड़ गयो है कि हूँ टेम्पुड़ो चोरी करन लायो। ठा पड़ गयो तो मरा दे। आइए, आइए। अरे टेम्पुड़ा धणी, से काई करे कनी, मेरे मोड़ो हुवे। सोनो मोनो बैठो रे। ओ मैडम, अठे आओ। ए हाले कोनी, ए हालता हो तो साथ लो, थोड़ी सवारी पूरी हो जी। जोर है जी मेरे, बोलो, बोलो। के ए मने मार्ग बेती ने लुक्यो कियो? अरे मैडम जी, हूँ यूं कहो, थे हिदुर जो, पाळा क्यों जो, ई टेम्पुड़े में सड़ जियो, थे टेम माथे पूग जाओ, हूँ ही ऊंझे हारू बैठो, ई में जको टेम्पुड़ा तो रवानो ही को करे, नो के सवारी हुवे तो रवानो, थे प्लीज बैठ जियो, थारे जाणो हिदुर है? मेरो तो जाणो है डीसे, हूँ तो धके जान रोड माथे बस पकड़ूं, ओ खीलो तो पूगे कोन 2 दिन ही। ए मेरे धर्म री बहन, क्यों तू मेरे हागले हागले पेट माथे लात दे? हूँ थोने बस हूँ पहला छोड़ूं, बस हूँ भाड़ो लेऊं कम। बस वाला थों 1000 ले तो हूँ लेऊं 500। थे फटाफट ई टेम्पू में बैठ जाओ, और टेम्पू है नॉन स्टॉप, फटाफट आओ रा। नीठ तो मैं ई फफूंद ने पोटा परो बणायो है, थे बैठ जाओ जको हूँ टेम माथे रवानो हो जाऊं, जको थोरी मंजिल तक थोने पुगा दूं। ए, डीकरो डेडरियो वेड़ा, मने फफूंद कहे इया। सोना मोना रवानी करते तो 500 रुपया ले परो नेट उतर जाओ। अरे भाई साहब, आ मेरी काजू खाणी जबान है फिसल गई। थे इतना तपो क्यों? 2 मिनट नेचो राखो, ले जाऊं। ओहो, काजू खाणो। काजू ते खादा होता न तो यो जमीर में बड़ू को रे तो कहीं ऊंचो जातो। बो तो बेटा तने थोड़ी जेज ठा पड़ जाई, जमीर में हूँ के बारे हूँ। हमें फालतू रामायण करे हो कहीं कोनी। थे मैडम बो कनी मो, मेरे टाइम माथे जाणो, थे जाता रहो टाइम माथे डीसे। थे कहो हूँ 500 रुपया भाड़ो लेऊं, 500 रुपया हूँ भाड़ो दूं कुन, हूँ देऊं 200 रुपया भाड़ो, हूँ तो पल्ले बांधूड़ा ही राखूं। हाँ ठीक है, दो जगह से कर दो। लो मने 300 रुपया पासा दइयो रो। हालो, बठे मेरे कन सूटा है कोनी, थे उतरो जण थोने पासा दे देऊं। ठीक है। थे बुन हिरको थोड़ा। अरे फफूंद अठीने हिरके कन किणो पछे उतावळ करे। हुणो सवारियों। हाँ। हूँ पाणी री बोतल भरन लेन आऊं, पछे आपे ठोको के, जको डीसा धोनेरा अहमदाबाद उली ऊभी को राखूं नी। छे का आयो पाछा, मारो मोड़ो हुजी। अरे, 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 आयो बस, आयो। पासो तो बंदो आज आवे न को काल। मेरी या टैक्सी लूट चौथी है। बंदे तो मजूरी कर ली है। एन हमें लारे रोता ही रही। बे जोणे न टैक्सी रा मालिक जोणे, आज वाली मजूरी होगी बढ़िया। काले री भले नुई हो सो। और सा? ये फंस गया। बोलो, बोलो, को बैठो रे जन? जूत पेरुड़ो 8 नंबर यो। भाई रे, आजकल तो लुगाई जात ने बतलाणो ही पाप है, एड़ो मायनो पाड़्यो है। ओ, मेरो टेपुड़ो तो ए ऊबो। कुण हो रे थे? मेरे टेपुड़े में के करो? डीकरा चोर जकम। चोर किने कहे रे? टेपुड़ो आलो धणी गयो पाणी लावण, टेपुड़ो दूजो करो, तू कुण है होशियारी करे? टेपुड़ो मेरो आपको है, कुण है? मन्ने तो कोनी को दिए। अरे दिए के, एक ठिंगणियोक आदमी हो, बो पाणी री बोतल लावण गयो, टेपुड़ो रो धणी हो, मने मो बेड़ा परा न रिपिया ले परो भाड़ो एडवांस ने मने के हूँ पाणी लेन आऊं, बो के हूँ डीसा धोनेरा अमदावाद पालणपुर हंगले ले जूं। थे बिन पइया पहला दिखाड़ दिया? बिन मांग्या मैं दे दिया। वाह, तो थे रुळ गया। अरे वो तो सोर है, रोज किंगाई न किंगाई टेपुड़ा सोरी कर पइया ले ना जी। ओ नो। ओ टेपुड़ो तेरो है? हाँ, निकलो एतू। भाड़ो दे मारो, ये मैं निकलो को। मेरे कन के तो भाड़ो, भाड़ो बो सोर लेन गयो परो। मरियो डीकरे ने हाची करी हाकड़ा हाकड़ा। हुणो के नी हो, टेपुड़ा आला तो आपणे धोखो दे दियो, बो भाड़ो लेन आई गयो ना, मैं आवा रा, हूँ ही जूं गुजरात, थे ही जो गुजरात, पाळा ही बो हंगो करो। हाँ, ठीक है। आजकल केड़ी दुनिया है। कह दियो ना, पर मो ठगी करन गयो परो डीकरो, अपने कने भाड़ो ही लियो रो। दिए तो पुणे पाव जेड़ो हो डीकरो, काम करन गयो परो 2 किलो जेड़ो। रुला दिया।